ज्यापु समाज यलया भवन दय्‌केत जग्गा दान बियादीम्ह मदुम्ह चिरिमयि महर्जनया योगदानयात लुमंकुसे न्याक्कःगु स्मृति दिवसया ज्याझ्वः जूगु दु। ज्याझ्वः ज्यापु समाज यलया ग्वसालय् पलख ध्वाखा सैंथु गनेद्यःयाथाय् बिहिबाः जूगु खः। ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जनया नायःसुइ ज्याझ्वः जूगु खः। गथे छगू चाहिँ झी त्वाः अबु चाहिँ झी परिवार नाप नं झी तसकं हे चाहिँ मतलब न्हापांनिसें दुःख जुयाच्वंगु छेँ जुल। झीगु परिवार चाहिँ छगू हे परिवार थें तसकं चाहिँ मतलब लुसफुस जाः। अकिं नं चाहिँ मतलब जिमि तमां मचांनिसें नं झी नं छेँय् यक्व दुःख जूगु टाइमय् यक्व हे चाहिँ मतलब थः चाहिँ मस्त थें जिमित नं चाहिँ उलि हे माया यानातःगु दु वय्‌कलं। झीत चाहिँ ज्यापु समाजत गुगु च्यूताः कयाः जग्गा दान बियादिल। वय्‌कःयात चाहिँ झीसं लुमंकाच्वनागु खः। ज्याझ्वलय् जग्गादाता परिवारपाखें मदुम्ह चिरिमयि महर्जनया जिलाजं भीमबहादुर महर्जन व म्ह्याय् राममाया महर्जनं नवानादीगु खः। हे भगवान, आकाश देव प्रणाम, वायु देव प्रणाम, अग्नि देव प्रणाम, जल देव प्रणाम, पृथ्वी देव प्रणाम, पञ्चदेव प्रणाम, महादेव प्रणाम, सदाशिव प्रणाम, ओम देव प्रणाम, ओम गुरु परम आत्मने नमः, ओम विशुद्धाय नमः, ओम अक्षरम परम ब्रह्म, ज्योति स्वरूपम सनातनम, ओमकार बिन्दु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः, कामदं मोक्षदं चैव ओमकाराय नमो नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव अवशिष्यते। ओम शान्ति शान्ति शान्ति। दुःख स्यू स्यू, तसकं दुःख स्यू स्यू। आः थन वयाः मां नं दुःख स्यू ला, सितिं नं मवं खनी सका। आः थन वयाः मांयात व तःवनी तसकं खुसि जुल का। आः थुसी ला झन हे खुसि जुल का। आः व छेँ दु धाःसां नं हे जि ला गुलि खुसि, गुलि खुसि का। आः व आः ला छेँ नि जुल का, थन तक ला छेँ दने फइ ला घडियार का धयागु मां नं। मांया खुसिं आः ला थ्व जग्गा छगू ला ज्यापु समाजय् लःल्हाये माली, गन ब्यूसा छिकि जुइ धकाः धाल। मांया गन ब्यूसा छिकि, जिं स्वये ला समाजत ब्यूसा छिकि जुइ छेँ छगू दे। अय्‌सा कासा समाजत बी। साथय् मांया खुसि जुइ साथय् जिमिसं नं ज्यू जिं मांया गन बी इच्छा दु अन बियो धकाः धया। मांया खुसि अनुसार यानाबलय् आः थौं समाजं नं मांया वचन सितिं मवंकुसे थ्व याना हःगु तसकं खुसि जि। व छेँ नु धाःसां नं हे तसकं लय्‌ताः का जि। अथे ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा ल्याः 11 या वडा अध्यक्ष इन्द्रमान महर्जन, ज्यापु समाज यलया प्रथम न्वकू सबिना महर्जन लगायत मदुम्ह चिरिमयि महर्जनया योगदानयात कयाः नवानादीगु खः। एकदमै बांलाक लहरबहर जुयाः थ्व कल्याण भवन बने जुयाच्वंगु दु। आः उकी मध्यय् थुकी झी चिरिमि अजि जुल, मला चिरिमि अजि दान बियावन। दान बियावंत यक्व यक्व झीसं धन्यवाद बीमाः। वय्‌कःया झी नं एकदमै अथे बीमाः, धन्यवाद बीमाः। झी ततायात नं बीमाः जुया जुल, मला। अय्‌जुयाः थ्व आः हानं मेगु भवन दय्‌कू धकाः वल। अले व भवन जिं नं जिं थुकी फ्लाइ छगू नं तये धकाः यानाच्वनागु का। बजेट नं दनि। अले व झी रूपक धाःम्हय्‌सित वं यानाबी धकाः धाःगु जुल। आः वं याये मवल छु वं। वं याये मवल, आः भवन दय्‌कू ला उकी फ्लाइ नं तये मवल। अय्‌जुयाः थ्व मर्मत यायेगु लागि पिनेंनिसें मर्मत यानाः यायेगु चिज जिं याना का। वय्‌कः चिरिमयि तमा अतिकं हे ज्ञानीम्ह, अले वय्‌कः न्ह्याबलें नं चाहिँ झी ज्यापु समाजपाखें र झी फुक्कसिगु मनं नं वय्‌कःयात चाहिँ सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः झीसं मनं कामना याये। अथे सुं वय्‌कः न्ह्याथाय् वंसां नं, न्ह्याथाय् च्वनादीसां नं द्यःपिनिगु छगू चरण कमलय् वय्‌कः बास न्ह्याबलें नं लानाच्वनेमा धकाः नं झीसं कामना याये। झीसं स्यू, झीगु थ्व अनित्य संसारय् झीपिं फुक्क जीवित प्राणीत छन्हु जन्म जुइ धुंकाः झीपिं छन्हु वने मानि। अय् खःसां नं चाहिँ वय्‌कः झीगु पति समाजया लागि वय्‌कलं तसकं हे तःधंगु योगदान यानाः चाहिँ वय्‌कः झाःगु जुल। अले व हे कारणं झीसं वय्कःयात थौं वय्कः मदयावंसां नं वय्कः न्ह्याबलें नं झीगु न्ह्यःने झीगु जीवित रूपं चाहिँ दु धइगु झीसं थौं लुमंकाच्वना। स्मृति सभाया ज्याझ्वलय् ज्यापु समाज यलया पुलांपिं नायःपिं लिसे संरक्षण समितिया कजिपिं रामकाजी अवाले, कुललाल डंगोल, प्रेम महर्जन, यल महानगरपालिकाया प्रवक्ता लिसे वडा ल्याः 9 या अध्यक्ष राजु महर्जन, ज्यासना पुचः, पदेना दुजः, पूर्व सल्लाहकार, पूर्व ज्यापु परिषद, पूर्व ज्यापु संस्कृति अध्ययन अनुसन्धान प्रतिष्ठान, त्वाः नायःपिं लगायतया व्यक्तित्वतय्गु उपस्थिति दुगु खः। ग्वाहालि यानादीगु खः। एकदमै दुःख कष्ट रोगं मदय्क जीवन नं सरल जुइ। उनकिया लागि नं जिं इनाप यानाच्वना सकल हनेबहःपिं।